एक तो परमात्मा को पेंडो छोड़े नी। आज 2 महीना हो गया, इतनी गर्मी कर राखी है जको सांस लेणा मुश्किल हो रही है। अरे के बीनणियां को को ठा नी किन्ने। ए छालू, पाणी ल्या के दे बेटा एक गिलास। ओहो। ल्यो माँ। ल्यो माँ, मेरी सुण बात। मैं कितनी देर होगी थाने हेला मारती ने, थाने सुणे कोनी करे के? माँ, पंखो चालो, सुण्यो कोनी माँ। हाँ, तो पंखा आगे ही सारा दिन सुती रहे करो और ना कुछ कर लियो थे। माँ, दोपहर होए, काम धंधो कर गई तो सोया, 2 मिनट तो फेर आराम करां ही, या कोई मशीन थोड़ी है, बताओ। चलो बे, काम धंधे की तो छोड़ तू, मैं तने एक बात समझाऊं बेटा, मैं सदा ही कहूं। हाँ, बताओ। तू ओ पहरावो छोड़ दे। ओ भाई, मेरे पसंद कोनी। तू सलवार कमीज पहरे कर, ओ कुर्तो पैंट अर ए चीज ना पहरे कर। इमें बुराई के है माँ, तो बता दो। है तो कपड़ा ये भी तन ढकण खातर है। ये कपड़ा तो है, अच्छाई के है? कपड़ा पहरना है तो तू अपने जो समाज में पहरे सारा गाम आला बिसा पहर नी। तू कोई शहर में थोड़ी रह, गाम में रह नी। गाम में रह तो गाम जिसा कपड़ा पहरे करो। गाम में तो भाई हूँ माँ 6 महीना होया, बाकी तो रेहड़ी तो शहर में ही हूँ मैं। बाकी आपां अपणो घर देख चालांगा नी, गाम का पूरा थोड़ी आवां, बताओ। ये मेरी सुन ले बात तू, जा तो ओ तेरो पहरावो बदल ले, नहीं तो इब काले वो आवे नी तेलो भरतार, तो बेंगे सागे भाई जानती रही शहर में, बठे ही रहो और खाओ। म्हाने तो थारी कमाई की कोनी जरूरत, मैं तो आपके कर ल्यांगा काम अर जिसो मिलेगो खा ल्यांगा, पर मन्ने ये चीज पसंद कोनी। मैं कहूँ जब तू कपड़ा ढंगा क्यों कोनी पहरे भाई? अरे माँ, तो ये ढंग का ही है, या तो बताओ। अरे फिर थारा बेटो ही ल्याके देवे, अरे इसा ही पहरेड़ा है मेरा, मन्ने कोनी अच्छा लगे सलवार सूट। तो बेटो के करे? बेटे का तो तू डंडो रखे हर टाइम, के मन्ने तो पैंट ल्या दे, शर्ट ल्या दे, कदे कह कालो पजामा ल्या के दे, कदे तू कह धोली शर्ट ल्या के दे। क्यों? मैं कदे देख्या के पैंट शर्ट पहरेड़ी? ओ घाघरियो है, आज तक मैं घाघरियो अर आ कमीज पहरूं, ओलो काढ़ के राखूं, बड़े बुजुर्गां को लिहाज राखूं। तू देख दिखाण, कोई लिहाज है? इब तू वो पहर लियो, सिर पर चुंदड़ी कोन ले, तेरो ससुरो फिरबो करे, तेरो जेठ फिरबो करे, कहूं ओलो काढ़े तू, फेर कह के माँ के बुराई है, अच्छाई है के? कमाल हो रही है माँ, थे किसा विचार लेके बैठे हो पुराने जमाना रा। इयां कहूं जद तो कह दे सुसरो बाप बरगो है तेरो, अर अब फिर सुसरो बन गयो। ए तो बाप ही, मैं तो माँ अर बाप ही मानूं थाने, थे ना मानो वा बात अलग है। अर थाने कपड़ा बुरा दिख जाए, बाकी चीजां कोन दिखे, बाप पर कदी गौर कोन करो थे। अरे तो मेरी सुन बात, मैं इयां थोड़ी कहूं भाई सुसरो बाप कोनी होवे, सुसरो बाप ही होवे, पर तेरो सुसरो बैठे होवे रीला पासे, तू बैठी होवे मुंह उघाड़ के, अर कोई और आदमी आ जाए तो बेने बेरो ही कोनी भाई, आ बहू है के बेटी है। ए चीज की हमारे जो परंपरा है नी, बेंगे खिलाफ है। थाने परंपरा बदलनी पड़ेगी माऊ, गाबा मैं यही पहरूंगा, चाहे राजी रहो चाहे नाराज रहो, बाकी सुसरे मन्ने आज ताई की कोन कह्यो, जद कहसी नी जद देखांगा। अर पी लियो पाणी, कंठ सूख हाँ, तो वो तो तने क्या मी कहो, बेंगी तो मैं तने बेने बताऊंगी भाई, क्यों कोनी कहबो। कोई नी, चा बना दूं के? तू जा बना दे चा। हाँ, अर मैं जिको काम कहे नी बे पर गौर करी। के जमानो आए, मन्ने ही शिक्षा देण बैठ गया को, के माऊ इयां अर इयां। ठीक है भाई, थे बोला स्याणा हो। म्हारे में तो अक्कल को रही नी। ले भाई, बेटा अर बीनणी कियां आवे आज? राम राम बेटा, राम राम। राम राम। खुश रहो बेटा। तकड़ा हो के बेटा? और सुणा फूलिया, आ गयो के तू? और माऊ? तो न्यू कुकर है, के बात है? काम कोनी करनो के तने? ओ घर किनी जाओ के? घर तो अठे ही रह गो। काम कोनी माऊ बठे आजकल। कोनी काम? अब अठे ही रहांगा, अठे ही करांगा। चलो, थारी मर्जी है भाई, काम थे करनो है। अरे अपने बीनणी? बीनणी भी अठे ही रहेगी अब। अच्छा। सागे ही लिया है सारा सामान। तो बीनणी तो अठे ही रहेगी, मैं कद कहूँ भी बीनणी पीर जाके रहेगी। तू इब यहाँ काम करो, जाओ आराम कर ल्यो। हाँ माऊ, थक रहे हूँ, आराम तो कराऊंगा। हाँ बेटा, कर ल्यो आराम। फूलिया का पापा। हाँ। छोरो माड़ो हो गयो इतना दिना में। कोई बात नहीं, अब अठे घरे रहेगो, दूध पिएगो, घी है, हो जाएगो ताजो, फिक्र ना करे करिए। ए, ओ तो हो जाएगो ताजो, क्यों बा बीनणी बहुत अच्छी है। थे देखो कोनी के सलवार कमीज पहर गेर सोणो ओल्हो काढ राखी है, कितनी संस्कारी बीनणी है अपनी। अर एक बा लम्बे मुंह आली देख लियो बडगर, कोई अक्कल ही कोनी बा नै तो, कहेंगे शर्म लिहाज ही कोनी, मुंह उघाड़ा ही फिरबो करे, थार कनू कोन ढके, इतनी नामाकूल है बा। कोई बात नहीं, पढ़ी लिखी है तो किड्डी तो बात है। बेटी होवे जो बीनणी होवे, समझे? इयां ना करे कर बात बात पर। मेरी बात सुनो, ये थारा ही कांटा बिजेड़ा है। थाने पहला कोन दिख्यो के भई या बीनणी संस्कारी कोनी? आपणे कणी पैंट कुर्तो पहर्यो के, कदे देख्यो के थे? नहीं, पूरी एक माँ, तू बात बात पर मन्ने कह थारे ही कांटा बिजेड़ा है, तो तेरी इज्जत कितनी करे? मुंह में तेरा बात कोनी होवे, न्यू पहले वो काम हो जाए। रहण द्यो, थे तो बैंगी पक्ष ल्यो। हाँ, थाने थारे बरगा ही थाने अच्छा लागे, मन्ने तो करण द्यो कोई धंधो। थे बैठ्या रहो, थे तो कई काम कार का हो कोनी, अर थाने कोई बात कहां जद बैंगो तो थे उल्टो ही मतलब काढो। चलो, अब बीपी ना बधा, बहू अर बेटा है, कई दिना बाद घरे, अर आराम कर। इनकी तो मर्जी समझा लो, पुराना ख्याल लग गया। मिल के रकीबो संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, आ दिल पे चलाई छुरियां। ए पूजा, बेटा, इयां काम कर मेरो वो हरेड़ो सूट ल्या, मैं नहाऊंगी। के कहा माँ? हरेड़ो सूट ल्या, मैं नहाऊंगी। ऊंचो सुण लाग गयो के तने? मन्ने कदे आज ताई देखी है के काम करता? लेगे आऊं सूट, थारूं आप कोन ले जे के? तो बेटा, सूट ल्यांदा ने मैं कोई वजन कोनी, हैं? ल्या दे तो मैं तन पर थोड़ा घणो पानी गेर ल्यूं। तो वजन कोनी तो थे ही जाके लियो, मन्ने के काम उड़ाओ फिर? तो बेटा, मेरा कोई काम होवे के, हैं? मैं जब थारे जित्ती होती, जद मैं घणो ही काम करती। काम ने के हो गयो? हाथ पैर तो सही सलामत है माऊ थारा। हाथ पैर तो मेरा सही सलामत है बेटा, की बोलण को ढंग सीख। सीखेड़ो ये ढंग, मैं तो यही बात करूंगी। चलो भाई, इयां बात करेगी तो जा, मैं आप ही चक ल्यूंगी सूट। हाँ, चक ल्यो भले ही। भाई, मैं तो सोचो या बीनणी ठीक है, पर एंगो तो सलवार सूट ही दिखे, संस्कार तो एमे है कोनी, सूधी छिपकली है, जी जी गिटे। ए नालू तो बा मोटोड़ी बीनणी बिचारी स्याणी है, काम तो घणो ही करे है। किन्ने बा, बा लाग रही है, जाके आऊं बै कने। ए बीनणी, काम लाग रही है के? हाँ, के हो गयो माँ? कोई काम है के? काम तो के हो, मैं तो नहाण की स्वांज करे ही जद। कोई नहीं, मैं घाल देस्यूं पानी। मैं आवे ही अब, फिर मैं कोई इतनी बारी काढ ल्यूं। अरे सागे मैं इयां कही माँ, मन्ने एक दो एक हजार रुपया देइयो। पीसा के करेगी बेटा तू? वो मन्ने चाहिए माँ, मैं नहीं, बाद में थारा बेटो भेजेगा, जद फिर पामू थे, मैं कह देस्यूं भी माँ, माऊ कन लियो और दिरा देस्यूं। मैं दुकान पर जाके आवी, अब सिब्बा ही आएड़ा है, मैं कही मैं सूट ले आऊं, फिर थे कहवा नहीं, अब मेरे कन्ने तो है कोनी। ए तो रहण दे सूट ने, कोई बात कोनी, संस्कार तेरा बढ़िया है, पैंट शर्ट पहर ले कर चाहे की पहर ले कर, भाई मन्ने तो कोई इतराज कोनी। इयां कोनी होवे भाई, जे की सलवार कमीज पहरे भाई, भाई कोई जरूरी कोनी, जिकी सलवार सूट पहरे भाई माँ बापां की सेवा करे। टाबर का संस्कार अच्छा होना चाहिए, शर्म तो बेटा आंखां की घणी होवे। हाँ, आ तो बात है ही माँ, बाकी थे एकदम ही बदलीज गया, के बात होगी सी? ए बदल के गई, बा कोनी के थेपड़ी बरगे मुंह आली। मैंने मैं कह्यो भाई बेटा मन्ने सूट ल्या दे, मैं नहाऊंगी। बा मन्ने सौ खरी खोटी सुना के गई है। बेटा, ए कोई संस्कार देड़े है के बेंगे माँ बापां? के हो गयो जे सलवार अर कमीज पहरे अर ओल्हो काढ ले? ओल्हो काढ्या की कोनी होवे, शर्म तो बेटा आंखां की होवे। इब तन्ने देख ले, तैं भाई सारो काम करे घर को, अर मेरा आगू आज तक तैं कोनी बोली। अर मैं तन्नै के रो कितनी बारी झिड़क दियो भाई, बा मेरी गलती। क्यों? मेरा दिमाग पर पत्थर पड़ गयो। बेटा, मैं पुराणे जमाने का नी, म्हारा भाई सोच है, अर थे भाई पढ़्या लिख्या हो। आई तो मैं कहूँ माँ, पुराणे जमाने को, थार में कसूर कोनी गो, थारी सोच इसी है, क्यों थे देखता ही चीजां ना लाग रहे हो। बाकी कोई बात कोनी, भाई भी होले होले सीख जीसी कि कोनी ठा बान कियां बोले करे। अर मैं थाने ना पहनावा अच्छो लागे नी तो कोई नी, मैं सूट लिया हूँ, कोशिश करूंगा मैं सूट पहरने की, कोई दिक्कत कोनी, मैं फिर पहर ले करसूं बे। ना बेटा, तेरो जी करे नी, बे कपड़ा तू पहरे कर। मन्ने कपड़ों की कोई एलर्जी कोनी। क्यों के तेरे में गुण अच्छा है, तेरा गुण देखूं मैं। भाई, मेरे तो इसी बहू ना तो आई, ना ही आणी तेरे बरगी। बस करो, इतनी ना तारीफ करो अब। चलो, मैं घाल दूं पाणी, नहा लियो फिर। तो बेटा, ये भैया काम करी तू एक। हाँ। मन्ने ही ल्या के दे, जींस की पैंट है और एक शर्ट, मैं ही पहरे करूंगा। ना, ना माँ, या ना करो, मैं छोड़ दे सूं, मैं सूट पहनना चालू कर दूंगा। ना, तो क्या मी कर देगी? आपां दोनों सासू बहू पहर गेर बाजार में चाले करांगे, एक मन्ने वो बटवो ल्या के दे सपना बरगो। ठीक है, ले आ। अरे, इबे तू मन्ने पढ़ाए भी कर। बे होया कि thank you, I love you, बे। अब के पढ़ गए थे, पीएचडी करोगा बुड्ढा बारे, रहण द्यो, बापू सुणसी के कहसी, चालो किसी बीनणी बिगाड़ दी, फिर मेरो कसूर काढ़ेगा। तेरा बाबा राजी हो जाएगा। हाँ, बात तो है। हाँ।